अक्कुन, मतलब, सवारी गुट्ठी मइय्याँ आर मा बात ने, थोड़ा सा रुक रहो, 2 मिनट, संगे संगे पूजा ननोत। थोड़ा सा अमैया शांत मन के एरा पाहन बाबासिन, अदिक बाद नू पूजा ननोत, अदिक बाद नू सवारी गुट्ठी निमा मनो कोई दिक्कत मला, लेकिन पहले एरा, बढ़िया से एरा बाबा, और सवारी मइय्याँ गा गुट्ठी, दाई गुट्ठी, और बढ़िया से शांत मनो कालो, और मेना बढ़िया से, और शांत मना पहले, पिछले बार भी इनका तो बहुत ज्यादा सवारी मनी, और पूजा ननोत भी नीम एरा गुट्ठी मन चीज, एरा थोड़ा सा रुक रहा भजन, 2 मिनट रुक रहा। एरा बाबा, हम जल्दी से एरा। शांति मांगा मइय्याँ, शांति मांगा तो। और मम्मी का शांति नहीं है। बहुत बढ़िया। पिछले बार हम बस कम तो मैं सवाल अपने दोस्त मन जे करा कि नीम प्रेम से पूजा नना मन चिच्चर। से थोड़ा सा 2 मिनट रुक रहा, बाबासिन एरा चिआ।